सूरजपुर जिला के भैयाथान तहसील कार्यालय म ये दिन त्रुटि सुधार ल लेके किसान मन के काफी भीड़ देखे जावत हे। यही कारण हे कि बहुत से किसान, जेखर मात्र एक ही आय, जेन कृषि ऊपर आधारित हे, ओमन अपन धान बिक्री नइ कर पावत हे। तहसील म आज एक अइसे मामला आइस, जेन 31 मार्च ले अब तक त्रुटि सुधार बर तहसील कार्यालय के चक्कर काटत हे। तहसील ले ओला मिलत हे त सिर्फ तारीख म तारीख। आवेदिका सुनैना साहू ह बताइस के ए बारे म कलेक्टर सूरजपुर, तहसील कार्यालय, अनुविभागीय अधिकारी सब्बो ला आवेदन दे चुके हे, लेकिन कुछु नइ होए हे। अउ कहिस के अब कार्यालय के चक्कर लगा के परेशान हो चुके हे। पीड़िता के द्वारा 20 दिसंबर के अनुविभागीय अधिकारी ला आवेदन दिए गए हे अउ आवेदन म कहे गए हे कि अगर 27 दिसंबर तक समस्या के समाधान नइ करे जाही, त अपन परिवार के संग कार्यालय के आघू भूख हड़ताल करे बर बाध्य होही। मैं यहाँ एक आवेदन देने आई हूँ। पिछले एक सालों से मेरा तहसील न्यायालय में त्रुटि सुधार का केस चल रहा है, जिसमें अभी तक कोई कार्यवाही नहीं हुआ है। मैं बहुत ही ज़्यादा परेशान हूँ, सब तरफ से थक गई हूँ, हार गई हूँ। आप और कहीं आवेदन दिए थे क्या? अनुविभागीय अधिकारी को भी मैं आवेदन दे चुकी हूँ, कलेक्टर महोदय को भी दो आवेदन दे चुकी हूँ, उसके बावजूद भी अभी तक कोई कार्यवाही नहीं हुआ है। आज मैं एक ज्ञापन दी हूँ यहाँ कि अगर पिछले एक सप्ताह से मेरा कोई काम नहीं यहाँ से होता है, तो मैं यहाँ भूख हड़ताल करूँगी। जी नहीं, मेरे फैमिली में मेरी एक बूढ़ी नानी है और मेरी माँ, हम तीनों एक साथ बैठे हैं। कब तक बैठेंगे? तब तक बैठेंगे जब तक हमारे समस्या का समाधान नहीं होता। रुकत हन छोटे से ब्रेक लिए बर, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।